बाबा या बहनी लोग जाय अपने बड़के जी भैया भौजी खातिर नीक नीक पकवान बनाई दी तबली के आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो को लाइक कर दिया। अब वीडियो के नीचे एक प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। ठीक बाटा बहनी लोग, चलो अब आगे वीडियो दिखाओ। चाचा खिला बहनी, हेलो का बहनी जल्दी करो जल्दी। अरे हमार भैया भौजी अभी वाला है। अरे दादा आइया जा देखी है भटियारा भय रही चूल्हा ना, तो देखी है दादा का सची है का कहीं हमार बहनी कब हमरा बहनी का आंख में धुआं नहीं लगा। आज देखा हमार बहनी चूल्हा खाना बनावत है। हे चटकीला बड़की अम्मा दे दिया एक पुड़िया दे दे खाई ले भूख लाग बाटे। अरे कल्लू बेटा तोहर मामा मामी आवत है। मने लगन की तबा ना तो बाटे जुठर बा पहले ना जुठारो बच्चा ना जुठारो अब्बा लइका खाया बेटवा। नहीं बड़की अम्मा नहीं अम्मा खाई अम्मा यही ना दे चाही बड़की दाई जुरक पुताओ जाना तो बाटे बड़की अम्मा बनाओ तो बाटे मैं जल्दी जल्दी बनवाओ तो बाटे यही पे तो हमार मजा लिया तो बाटे मजा बहुत संध्या बाटे तो भगवती माई समियाटा रुकाओ बहुत तरह नखरा बाटे रुका दे दी तो बाटे दी पूरी खाई ले किनारे बैठी के फिर दोबारा ना मानियो नहीं मारे तो हत्था बा लाल पियर हो जाई। हला ले लियो निकारिन बच्चे दुरु खाली होता तो भर उज्जर बाटे पूरा था बड़ा में हां नहीं ताओ मार का छाछन त कई के बहाई दे तो बाटे दही जरा कपूत खाई ले जल्दी खाई ले आजा टहर घूमी आज घरे रुके ना एक कस धरी तू नहीं तो ले मिठाई ले पूरी सब्जी तू ले भगबा हर हर खाबो दिन भर खाबा पेट खराब कर लेबो अपन। ये तो हमार प्यारी बड़की अम्मा जाई तो बाटे ये दो चार पूरी खाई लेना बड़की अम्मा जाई तो बाटे अपने दोस्त यार में घूमे अपने फुल ज्ञानक जाई तो बाटे मनावे बियाह खावत। अरे हे कलुआ तो दुनिया में खाई ले दो पूरी आनी करे जा साज से पहले घरे ना आए ठीक बाटे। हां जीजी ए बड़की जीजी हेलो लया बाटा ना रसगुल्लावा ए बड़की जीजी और मिठाइयां नहीं लेके आए पायन बड़की जीजी अब्बा मंगाई दी तो बाटे बुढ़ा उसे या बड़की जीजी हा बहुत फेमस गुलाब जामुन बाटे पता नहीं अम्मा इसका डाल दिया तो बाटे के फेमस बाटे बड़की जीजी दे दिया अपने भैया भौजी का यही पानी पी है। अरे तो इनका लगन का दिल खुश हो जाए दिल। हां बड़की जीजी ये तो बहुत अच्छी बात बाटे भैया भौजी आवत बाटे तो दिल खुश करे के बाटे इनका लगन के हां अरे सियावे के नहीं बाटे नाराज नहीं करे के बाटे। हां भतरा काटाउ लोग दिन हम तोरे लगन के खुश करब हम तोहरा भैया भौजी के जाय करू बड़ी भैया भौजी वाली आज होइगा बाटियो कप्पा या तो ना नीक पकवान कप्पा हम नहीं खवाया होती ना तो ई सासु जन बाटी तोहरे बस में होती तोहरे बस में भतार काटाउ अपने भैया भौजी खातिर नीक पकवान बनावत हई चाहे चटनी भात तरुआ जे खाए ई जन पकवान बनाए बाटी मेवा मिष्ठान बनाए बाटी ना कुल पहले हम खा पहले तब तोहर भैया भौजी खाई है बड़ी आए बाटी भैया भौजी वाली बनाए मटका ना हौदऊ भैसिया सासुरी चाहे भूखे और तो भैया भौजी वाली बनी है बस बूढ़ा बहुत भाई तोहार अब अपने मुंह से यक्का जुबान यक्का बोली बाहर ना निकाले बूढ़ा टूढ़ा तोहार यही में खैर बाटे नहीं पकड़ के तोहार जीभ ऐठ जब टूटी जाई हां नहीं तो बहुत बकर लबर जबनिया चलता बाटे भतार काटाओ हमरा भैया भौजी तो देखे ना सधाती कब जा सुख से चैन से हमरा भैया भौजी के पानी पिए दियो लेकिन अब की आवत बाटे 15 दिन पूरे 15 दिन रुक के गई है देखी तो बाटे तू का उखाड़ लेबू Huh?